फागुन के असली मजा एते है की। हाँ का है ना? फागुन मस्ती के महीने नहीं हो। महीना तो है ये, जगहिया में देखो कितना सुंदर है। प्राकृतिक सौंदर्य के अनुपम उदाहरण है का। ता देख रहलू है कौन पेड़ है ना दिख रहल है। नारियल के पेड़, तार के पेड़, और कौची कौची खजूर के पेड़। हाँ, और कुछ झाड़ पत्ती भी है ये है। देश विदेश के सब आवल है और छाता लगा लगा करके चारों तरफ खड़ल है। हाँ। सन स्क्रीन लोशन लगा रहल थी ने, करिया होवे के चक्कर में पड़ल हथिन उघारे हो करके। बिल्कुल। कहना है बड़ा बिजोड़ है जी समुंदर के, जरी पानी न देखू। पानी पानी तो एकदम फिटकिरी नियन है ता। है ना? एकदम एगो अपना ही के पोखर है। और कहाँ तू घुमा देवे लगला वैसन हो। तो पोखरिया में नहा सके, मिठा लगते पनिया ई सब तो। नहाए में आनंद तो एकरा में आते। खरा भी लगता है, नीमक गोरा लिखा ली। मनाली है हम तोरा खरा लगते, लेकिन पानी में ठंडापन तो है ही ना। लेकिन ब्रह्मा जी ठीक ना कैलथिन। कैसे? ये तो बड़को समुद्र बनलथिन, इतना पानी नीमक डालना जरूरी है उनका। देखो ब्रह्मा ने बहुत भूल कई, भूल कैलथिन ब्रह्मा जी। हाँ। लेकिन प्रकृति के जो साथ लिखे थे ओकरे में न जो है सके है। है है, वो तो बतिया सही है। प्रकृति के अनुसार से ब्रह्मा जी बनलथिन, ब्रह्मा जी पर ब्लेम मत करे। अच्छा ठीक है, ना करे ब्रह्मा जी सॉरी। अब देखू कि होली के माहौल है तो जरिए एक आध को फगुआ ना सुना दो लइकन के। हाँ फगुआ तो हो जाना चाहिए एगो होली एक आध में। को, एक आध को दो लाइन। अरे होली में ऐसे हूँ मस्ती के जो है है आनंद के जो जगह है फगुआ। है। तो फगुआ सबसे बढ़िया जो बनावल गेलै ना। हाँ। वो गेलै वृंदावन। वृंदावन। हाँ। कौन लठमार होली हो अरे गई? बाप रे बाप, मार के लाठी से माथा फोड़ दे है। वो तो एगो अलग बात होलै, लेकिन वृंदावन में कृष्ण भगवान जो होली में रही थी। हाँ। वो कहीं ना होली। अच्छा। ओकर होली ब्रिज के होली बड़ी मशहूर है। अच्छा। दुनू है, संयोगावस्था में भी है या वियोगावस्था में भी है। एक आध को सुना हूँ दो लाइन जी। कृष्ण भगवान साथ हथिन तो भी, ना हथिन तो भी। अब तो भगवान साथ हथिन ना हथिन तो भगवान तो हमेशा साथ हथिन। वो तो दिखतुन चाहे ना दिखतुन, वो तो है हथिन साथ। अरे उद्धव जी जब चिट्ठी लेके अलथिन ना। हाँ। तो राधा के कहलथिन कि बोलते तू कृष्ण भगवान से तोरा हम मिला दे बहुत थोड़ा दिन में। हाँ। कहलथिन कि तोरा भी भूल हो रहा है, कृष्ण भगवान हमेशा हमरे साथे थे। हाँ तो वही कहलथिन कि उधो ले जाहू पाती जहाँ महल नंद लाल, उधो ले जाहू पाती। तो सखियन कहलकै कि अचरा फारिए फारी करा रे के गजवा, अचरा फारिए फारी करा रे के गजवा, नैन कजर रोशना, उधो ले जाहू पाती होली हो आनंद लाल, उधो ले जाहू पाती का बात है। आनंद लाल। तो देखू तू यहाँ हइये हूँ, हम यहाँ हइये ही, होली गाइए दिलू मगही में। है तो देखू कि इतना बढ़िया बीच है ये है। तो सोच रही है कि छोटा मोटा मगा देहू बसा लेवल जा। तोरा लगी तो 10 बीघा तोरा बीचवे कैप्चर करे पर। तो कैप्चर कर ले ना, राजनीति आदमी है ना जी। हाँ। मगध से नहीं है जी। हाँ तो साहब तो घर में जरुआ है ना, तो घर में जरुआ में घर बना लो झोपड़ी झोपड़ी। हाँ चलते रहता है, बाकी तो यहाँ के सरकार से साठ गाठ हो जीती ना। अरे तो यहाँ मगध के काम आदमी है, औरंगाबाद, गया, पटना, नालंदा, नवादा। हाँ बहुत सा आदमी ही आवल है। ला तो साम्राज्य बन जीतो तो प्रजा भी भेटाइए जीतो, ओकर कमी ना रहती है ना। सबके बुलावे और आज हम सबके फोन करे ही कि मगधी बॉयज के जो है तो कि यहाँ पर शूटिंग हो रहा है, मिलके आप तो। हाँ सबके बुला दे, एकदम बुला दे, एक एक बीघा सब कैप्चर कर लेबी तो यहाँ साम्राज्य मगध के खुलिए जीते। अरे तो मगध सम्राट भी जरा सामने भी हले ना। हाँ। तोरा सामने कोई हल आए ना जी, कहाँ से कृष्ण भगवान के छोड़ के भागे पर ले है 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 है। तब मगध के आदमी जब यहाँ आज तक कोई टिकता ही हो ना जी, हमनिए के रहते सम्राट तब एकदम छोटा मोटा साम्राज्य तो बसा सके है। बाकी समुद्र उमुद्र है, मछली उछली मारल जीते। हाँ बिल्कुल, सबसे बढ़िया तो यही है पानी के गजराज, मछली के गजराज। हाँ है ना। आनंद ले, यहाँ कंसी से थोड़े में रहता है, यहाँ जाले ने फेंकती थी जी। बताओ का नाव में बैठ के निकाल जाना है, एकदम सीधा एकदम अंदर है ना, आनंद आनंद हो जीती जी। हां तब फगुआ तो एकदम जबरदस्त हो गलो है ना। हां होली पे देखी, होली जो मस्ती के त्योहार है ये है, समझलू ना। ब्रज के होली रहे चाहे अवध के, में तू ऐसा जगह आ गल हुए कि इंडिया छोड़ो ना, देश विदेश से देखू सब एकदम जकिन अरे होके पड़ल हथिन कि जरी करिया हो जेबे एकदम विदेशी। यहाँ पर जो है तो कि लक्षण नजर आइत। हां वो एक ऐसा बीच है, ई कौन बीच पर हमन ही है, बड़का बीच है, बड़का बीच है, बड़का बड़को है, ऐसे नाम है भी बड़का, ऐसे नाम है एकर बड़का बीच। बिल्कुल बहुत सही। हाँ। सब देखा ही विदेशी सब आकर के जो है सबके आनंद ले रहे हैं समुद्र के लहरों का, दोपहर में ई स्नान बुझाओ कर रहे कि हैं। देश के बाहर के एगो जगह हको। हाँ बिल्कुल, लगने है ना? विदेशी में ही बहुत विदेशे लग में रहा है है ही। इंडिया में है नहीं, विदेश में। आ गोवो में ढेर बीच है जे लगा इंडिया नहीं है, नहीं तो विदेश के लग रहलो। हाँ। अरे मगध मगध साम्राज्य बच गेलो तो भाई कहने ना। हाँ, एकदम बस आही के जो है ना, करना हो की। यही ठीक रहतो। हाँ। ऐसे अपना कोई जात पात ना रहतो ना। कोई राजनीति ना चलतो, प्योर एकदम मगध में रहेगा सब कोई एक बराबर, सब मछली मारो खाओ भून के रात के नाचो। यहाँ केवल आनंद के प्रसाद मिलेगा, बस आनंदे आनंद, ना चमार ना मुसहर ना हिंदू ना मुसलमान, बस एकदम एक सब लोग नंबर, भारतीय रहेंगे, एक नंबर, एकदम मगधी, सब मगधी रहेगा, सब मगधी, एकदम मगधी, कोई जिला के रहे कोई जात रहे, नो प्रॉब्लम है, नो प्रॉब्लम एट ऑल। हाँ। So it's looking so cool here, हाँ। fine here. हाँ, why not? It's we are on Goa beach. We are speaking English and Magahi both. हाँ। And that's great. Yeah, yeah. Thank you to all of my friends and audience. हाँ, viewers. Viewers, yes. अब थोड़ा सबको मगधी बॉयज की तरफ से पूरा पूरा तहे तहे दिल से धन्यवाद है। ठीक है, चलिए तब बियर मंगावल जाए। हाँ। उसके बियर बाद का जो आनंद है लीजिए। मजा लिया जाए गोवा का। हाँ। तब तक जो है पानी हम लोग तक पहुँच नहीं पहुँचा, नीचे सरक गया। हाँ। ठीक है तब प्रणाम करें सबके, सबको मगधी बॉयज के जितने भी व्यूअर हैं, दर्शक हैं, सबको प्रणाम है, हैप्पी होली है। हाँ। अब एकदम जो है कस के शेयर करिए वीडियो, ठीक है। जय मगध, जय बिहार, जय हिंद। अवसर पर हमारा तरफ से सबके शुभकामना। हाँ। सब मस्ती में होली खेला, हाँ, आनंद पूर्वक मिलजुल करके होली खेला, बाहर भावना भगा दा, यही होली के संदेश। एकदम जय मगध, जय जय बिहार, बिहार, जय जय हिंद। हिंद।